नासत बिघन अमी। राम सभा में राम राम, सभा ने राम राम सा। महाराज सदगुरु सुखराम जी महाराज एक हरजस पद रे मांयने समझावे आपां ने। महाराज सुखराम जी महाराज चेतावणी रा पद लिखिया। उण मांयने हरजस पद बांधा रो पद है। गुरु महाराज फरमावे के बांधा आयो मो सरमती हारो रे, बांधा आयो मो सरमती, जां संग हंस अगम घर पहुँचे, जां संग हंस अगम घर पहुँचे, वे सतगुरु सिर धारो रे बांधा, वे सतगुरु सिर। बांधा आयो मो सरमती हारो। सतगुरु महाराज फरमावे है, बांधा किणने केवे? बांधा केवे मन ने। बांधा किणने केवे? बांधा केवे नर नारियों ने, सबों ने समझा रिया। गुरु महाराज समझावे कि हे बांधा, हे नर नारियो, आयो मोसर मती हारो। यानी 43,20,000 बरस रे बाद रे मायने ओ एक अवसर मिलियो आपां ने। परमात्मा री भक्ति रे वास्ते मिलियो आपां ने, और भक्ति नी करी तो आगे 84 तैयार है। तो गुरु महाराज फरमावे कि हे बांधा, आयो मोसर मत हारो, जां संग हंस अगम घर पहुंचे। जीवात्मा उण अगम घर री प्राप्ति करे, वे सतगुरु सिर धारो। सतगुरु करिया नी। अबे संसार मायने, संसार मायने आपे गुरु तो घणा ही करिया। कितना गुरु करिया? छह गुरु करेन आया, लेकिन सतगुरु नी करिया नी, जठा तक जन्म मरण मिटे नी। किसा किसा गुरु करिया? माता भी गुरु है, पिता भी गुरु है, दाई भी गुरु है, नाई भी गुरु है, ब्राह्मण जो अपनो नामकरण निकाले वे भी गुरु है, जो शिक्षा लेवा जाओ वे भी अपना गुरु है। जिंदगी भर में अपना काम सिखाए देवे, कमाए ने खावो, वे भी अपना गुरु है। लेकिन महाराज सतगुरु महाराज फरमावे है कि ये सब हद रा गुरु है, हद रा। हद में गुरु परे सो सतगुरु। गुरु किणने के? गु और रु। गु किणने केवे? गु यानी अंधकार, रु यानी प्रकाश। जो अपने सतगुरु, अपे अंधकार में बैठा हा, गुरु अपे अंधकार में बैठा हा, और अपने सतगुरु मिल जावे तो अपने उजाला में ले आवे। सतगुरु और गुरु रे मायने रात और दिवस रो फर्क है। रात रे मायने दिखे नी और दिन रे मायने एक सूर्य उदय रह जावे और पूरा ब्रह्मांड रे माथू अंधकार ने मेट देवे। तो सतगुरु महाराज फरमावे है कि जने सतगुरु मिल जावे, सतगुरु मिले तो आविध जाणे, दूजा जाणे नाही। जने सतगुरु मिलिया, वे तो आ बात जाणे। अबे सतगुरु किणने नी मिलिया? जण टेम रा पार्वती ने गुरु मिलिया। कौन मिलिया? नारद जी महाराज मिलिया। एक बात पूछी कि हे माता, आपने शंकर भगवान जो ब्रह्म री भक्ति कर रिया है और आप थी कोई बात छिपान राखे या नी राखे? जरे कियो रे के नहीं, मारती कोई शंकर भगवान, देखो हरेक कठी बतावे शंकर भगवान, आधा में शंकर भगवान है, आधा में पार्वती रो रूप है। तो के मैं तो वणने शंकर भगवान रे अर्धांगिनी हूँ, मारती कोई बात नी। तो के आ बात नी छुपावे नी, तो आ शंकर भगवान रे गळा रे मायने माळा है, आ काई री है, आपने बताई या नी बताई कदी? जरे के आ तो मने नी बताई। जरे शंकर भगवान तो ब्रह्म री भक्ति रे मायने, अमर भजन रे मायने लीन हा। अबे नारद जी तो एक उणाने छेड़ परा और वे तो नारायण नारायण करता चलिया गया। अबे पार्वती देखे है कि भाई शंकर भगवान कितो जल्दी ध्यान ने छोड़े और मैं आ बात पूछूं कि आ माळा काणी है। शंकर भगवान ध्यान खोलते ही ने पहली बात आप भगवान ने पूछी। कई बात पूछी कि हे भगवान, आप मारे थी कोई बात छुपाओ? तो के नहीं, थारे थी कोई बात नहीं छुपाऊं। तो के आ माळा काणी, आ मने तो बताई नहीं कदी। देखो, हठ रेवे, तीन हठ रेवे, तिरिया हठ, बाल हठ और जोगी हठ। ये तीन हठ बड़ा जबरदस्त रेवे। बच्चो अगर जिद कर लेवे तो जो उणे चीज चाहिए, आ उणे दिराणी ज पड़े। और तिरिया हठ, स्त्री हठ कर लेवे तो उणे जो मांगे जो लान देणो ही पड़े। और जोगी अपणे दरवाजा माथे आवे और वो हठ आपे देवो तो ही जावे, बाकी जावे ही नहीं है। ये तीन तो पार्वती हठ करियो कि नहीं, मने तो बताओ। अरे के दुखी रह जाई, मैं थने बात बताऊला तो थारे आत्मा रे मायने दुख रहेला। अरे दुख रहेला या सुख रहेला, मने तो आप बताओ। क्यों? गुरु मिलिया, गुरु नारद जी मिलिया। एक बात छेड़ परा ने वे तो गिया परा। अबे के ले, अबे सुणनो ही है थारे, तो सुण के ए मारे गळा रे मायने माता है, ए है नी, आ माळा, ए थारा माता है। कई कियो? 108 वगत जन्म मरण रे मायने आई। कुण? शंकर भगवान रे घरवाळी। जरे कियो रे के भगवान, ओ मने नाम, आप जो नाम ले रिया हो, मने क्यों नी बतायो? जरे शंकर भगवान काई केवे के उत्तम पुरुष को होई धर्म, पूछ्या बिना केवे नहीं कोई। आपे कठे जा रिया हो, अरे आपे बठे चार रस्तों रे बीच रे मायने खड़ा हो और आपे रस्तो नी पूछो तो आपे ने कोई बतावेला? कोई नी बतावेला। तो शंकर भगवान कियो कि अबे थे मने पूछियो, तो अबे पार्वती मैं थारो जन्म मरण और नाम रे मायने, नाम री देखो अबार भाई साहब कितना समझाया आपने, उण नाम रे मायने, उण टेम रा शंकर भगवान अमर भजन देवा रे वास्ते पार्वती ने कठे ले गया? अमर गुफा रे मायने, जठे अमरनाथ जावे नी, उण गुफा रे मायने ले गया और तीन चुटकी रे मायने जित्ता ही जीव उड़ाई दिया और वठे अमर भजन सुणायो पार्वती ने। उठे उण नाम रे मायने इतो पराक्रम है, जो जठे जो दो इंडा हा चूहा रा, जो एक इंडो तो अविकसित हो, एक विकसित रियोड़ो हो, लेकिन उड़ नी सकियो। जरे पार्वती ने उठे वो नाम सुणायो, पार्वती जन्म मरण में आती उणने तो अमर करी करी, लेकिन जो वो पार्वती तो मस्त रेगी और वो हुंकारो कुण दियो? वो सुओ दियो, सुओ। वे सुआ रा कुण बणिया? नाम सुखदेव मुनि रिया, सुखदेव मुनि। और वो दूसरो इंडो हो, वे राजा परीक्षित रिया। तो नाम रे मायने, और जठे पीपली रो रूखड़ो हो सूखोड़ो, वो कल्पवृक्ष वे गयो। गाय री हड्डियों पड़ी ही, वो पार्वती ने नाम सुणायो नी, अरे कामधेनु गाय बण गई। और जठे वण पत्थर माथे बैठ ने जो नाम सुणायो, वो पारस बण गयो, पारस। पारस रे मायने कई गुण रेवे? पारस रे मायने वो गुण रेवे जो लोहा रे लगाई देवे, सोनो बणाई देवे। जो इत्ता जीवों रे वठे ओ वण मायने नाम रो पराक्रम आई गयो। तो गुरु धारण नी करोला नी, तो अई स्थिति रहेला। सतगुरु महाराज फरमावे कि जां संग हंस अगम घर पोंते, वे सतगुरु सिर धारो रे बांदा, आयो मोसर मती। मौसर मिलियो, मौसर एक अवसर मिलियो। 43,20,000 बरस रे बाद रे मायने 84 लाख योनि भोग और वो अवसर वो आपणे मिलियो। गुरु महाराज फरमावे है, आपे अठे आए संसार रे मायने और कंती कंती प्रेम करिया हो, हेत करिया हो। गुरु महाराज समझावे आपणे के जग को रे हेत सकल दुख दायक, जग को रे हेत सकल, जां संग सुख मति जाणो रे बांदा, जां संग सुख मति। सुखदायक सतसंगत जग में, सुखदायक सतसंग। अरे सतगुरु शरण पिछाणो रे बांदा, सतगुरु शरण पिछाणो रे बांदा, आयो मौसर मति। अरे मौसर मिलियो, मौसर अवसर मिलियो है। अने अवसर ने हारो मती। एक एक दिन रा, एक दिन रा 21,600 श्वास बिना ही भक्ति जा रिया है। 1 मिनट रा 15 श्वास बिना ही भक्ति जा रिया है। 1 घंटा रे मायने 900 श्वास बिना ही भक्ति जा रिया है। सभी आ बात केवे, भक्ति भक्ति सब केवे, भक्ति नी जाणे भेद, पूर्ण भक्ति जद मिले, कृपा करे गुरुदेव। अरे अपणे माथे सतगुरु महाराज कृपा कर देवे। कृपा रो मतलब के रेवे? कर और पा, यानी भजन करणो पड़ेला और वण परमात्मा ने पावणो पड़ेला। जिन पाया जिन घट ही में पाया, बायर भटकत जन्म गमाया। अरे भटकता भटकता गुरु महाराज फरमावे है, अपणो जन्म जाय गयो। कबीर साहब कई फरमावे, सतगुरु कबीर साहब कई समझावे के हेली बायर भटके काई, थारे सब सुख है घट, हेली घट रो ज्ञान विचार, थारे कुण है बोलण वालो, हेली जांरी करो ओळखाई, थारो जन्म मरण मिट। हेली, हेली किणने केवे? आत्मा ने केवे के हे आत्मा, बाहर भटके काई, थारे सब सुख है। हेली, हे आत्मा, घट रो ज्ञान विचार, थारे कुण है, वो बोलवा वालो कुण है? विचार करियो कदी, कुण है? एक हवा निकल जावे, हवा, राम राम सत रे जावे। कुण है वो बोलवा वालो? अरे वो परमात्मा है, अंश है, परमात्मा रो अंश आत्मा। चेतन रे साथ रे मायने आ बोल री है। हेली घट रो ज्ञान विचारो, थारे कुण है बोलण, हेली वांरी करो ओळ, थारो जन्म मरण। सतगुरु महाराज आपां ने रकार और मकार रो भेद बतावे। कई समझावे? र रो ममो सत बीज सबद है, र रो ममो सत बीज सबद है, पहुँतावे निज धामा। अरे संतो भज लो केवल रामा, ओ साधो भज लो केवल एक राम जी री भक्ति। एक स्त्री रे एक पति रेवे, वा आत्मा पतिव्रता। जण आत्मा रे एक परमात्मा रेवे, वा आत्मा पतिव्रता। और ज्यादा रेवे तो उणरो नाम दूसरो रेवे। उणने वेश्या केवे। तो आपणे वो काम नी करणो है। आत्मा रो जो पति है वो परमात्मा है, वणी आपणे भक्ति करणी है। जरे आपणो वो रोग लागोड़ो है नी, वे परमात्मा ही मिटा सके। केवल राम रटो मन मेला। केवल, केवल यानी एक, केवल राम रटो मन मेरा, ज्यों तेरा पाप करम कट जावे। पाप और करम कट जावे। वो सत शब्द है, आ कुदरत कला है, अग्नि रे समान। अग्नि रे मायने फूस पड़ियो है, एक चिंगारी लगाए दे, वो सब राख कर देवे। तो आपणा मायने जन्म जन्मांतर रा जो कर्म है, वे अण भजन थी कटेला। सतगुरु महाराज फरमाया कि भजन किया सु कर्म कटेला, कटे पलक रे माय, एक पलक रे माय। वो पलक आपणे वास्ते कदे आवेला? जदे आपे सतगुरु विधि थी सांस और उसांस रे मायने 3 घंटा बैठ, एक पौर 3 घंटा बैठ ने रकार और मकार रो सिमरण करोला, भेद थी भजन करोला, जदे वो ब्रह्म वैराट थी आए ने मायने प्रगट रहेला और वो एक पलक ध्यान लाग जावेला, जन्म जन्मांतर आपणा कर्म कट जावेला। अण नाम रे मायने ऐसो पराक्रम है। सतगुरु महाराज, दरिया महाराज रा शिष्य किशनदास जी महाराज फरमावे है कि एक राम जी रा नाम रे मायने वो ताकत है। कई समझावे कि एक राम नाम सु कटे पाप हजार। कितना पाप कटे? एक बार राम जी रो नाम को लेवे तो 1000 पाप कटे। किशनदास निस दिन भजे। किशनदास जी महाराज केवे, जो रात दिन रकार और मकार साथे भजरिया है, ताका वार न पार, वणने कोई वार पार नी है। सतगुरु कबीर साहब समझावे है कि म्हारे तो वो राम नाम रो धन है कि राम नाम के हीरे मोती मैं बिकरा हूँ गली गली, ले लो रे कोई राम का प्यारा, आवाज लगाऊं गली गली। अरे दौलत के दीवाने सुन लो, एक समय ऐसा आएगा कि धन दौलत ये रूप खजाना यहीं धरा रह जाएगा। कई साथे आवेला? अरे एक धागो ही है नी, एक धागो ही। कबीरा सब जग निर्धना। कबीर साहब कई समझावे, कबीरा सब जग निर्धना, धनवंता नहीं कोय, धनवंता सोई जाणिए, जारे राम नाम धन होय। अरे धनवंता वे है जणने राम जी रो नाम रो धन है। भाई समझावे आपां ने, राम जी रे नाम रो धन है। सतगुरु सुखराम जी महाराज आपां ने समझावे, बार बार चेता रिया है कि अन धन दीणो सुख संपत सारी। अरे अन है, धन है, धीणो है, धीणा में समझो, दूध घी खूब है। अन धन दीणो सुख संपत सारी, एक भजन बिना फीकी यारी वे। एक भजन रे बिना, वो राम जी रा भजन रे बिना भिखारी रे समान है। 84 लाख योनि रे मायने भीख मांगणी पड़ेला कि हे परमात्मा, मने मनुष्य शरीर देवो। अबे मिलियो तो, अबे आपणे मिलियो तो कोई। एक एक श्वास री कीमत है, उण कीमत ने समझो। आज जो अपोरे, आज रो जो समय निकलियो, जो दिन जाए भजन रे लेखे, वो ही थारे आवे गिनती में। जो भजन करो नी, वो ही उठे लिखीजे गिनती में, वो ही आवे। बाकी रा श्वास रेत रे मायने मिल गया। सतगुरु महाराज कई समझावे, जग को हेत सकल दुखदायक। आपे जगत रो हेत करियो ने, माता, पिता, भाई, बहन, कुटुंब, कबीलो, यार, दोस्त, प्रेम, प्रेमी, सबो थी आपे हेत करियो, प्रेम करियो। जां संग सुख मत जाणो। गुरु महाराज तो समझावे के वणों रो संग थे कर रिया हो, वो थे सुख जाणिया हो, वो सुख क्षणिक सुख है। तो अबे आगे अपन समझावे कि सुख कई है संसार रे मायने। सुखदायक सतसंगत जग में, संगत करणी संत री, कांई नुगरा से काम, नुगरा ले जावे नारगी, संत मिलावे राम। करणी संगत करणी? नुगरा। नुगरा करने केवे? जने सतगुरु नी है, सतगुरु। जो मायने घट रे मायने वो सत शब्द नी है, जने मायने वो सत प्रगट नी है, वे सभी नुगरा रे समान भटकता फिर रिया, आंधा री तरह है। महाराज फरमावे, सुखदायक सतसंगत जग में। आ तो अबे संगत कर रिया हो, संगत। अबार 4 बजतो ही और उठ उठ ने, अरे सत री संगत में, अरे सत री संगत में जो संत उदरिया रे, ले ले गुरु रा सहारा रे साधो भाई, सत री संगत सुख, सत री संगत सुख धारा। अरे सुख री धार है। गुरु महाराज रो तो नाम ही सुख राम जी महाराज है। भाई नाम है, वे राम जी महाराज तो सुख देवा वाला है। सुख का सागर राम है। वे राम जी महाराज तो सुख का सागर, वे सागर है। राम है दुख का भंजनहार, और दुख ने खत्म करवा वाला। राम चरण तजिए नहीं, भजिए बारंबार। गुरु महाराज केवे के बार बार उणने सांस और अनुसांस रे मायने भेद ती रटो, भेद ती। भेद सहित ज्ञान घटावे, प्रेम भाव न जो मन पावे। मोक्ष मिलण की तो एक ही उपाय, दूजी नहीं है। सृष्टि के मांय, संसार में कोई दूजो उपाय नहीं है। दूजा जतरे ही उपाय है, अच्छा है, सेवा करो, पूजा करो, यज्ञ करो, जप करो, तप करो, व्रत करो, पुण्य करो, दान करो, सब अच्छा है, खराब कोई नहीं है, लेकिन जन्म मरण नहीं मिटे। उणती कई रेवे, फल पावे पदवी मिले, गर्भ न छूटे कोई। बार बार गर्भवास में आवणो, 9 महीना तक ऊंधो लटकणो, वो तो सतगुरु मिलेला जदे ही जणो छुटकारो रहेला। तो अबे आपां समझावे आगे, मात पिता सुत गोत कड़ूंबो, जूण जूण संग होई वे। मिनखा देह गरूबो पाछो, सतगुरु मिले न कोई वे। कोई समझावे महाराज? अरे माता है, पिता है, सुत यानी पुत्र है, पुत्री है, गोत यानी अपना गोती यानी कुटुंबी, जूण जूण संग होई, जण जूण में जावोला, 84 लाख जीवड़ जूण रे मायने जठे ही जावोला। अरे भैंसा है, कुत्ता है, माँ बाप तो वणो रे है जदे पैदा रेवे नी। महाराज फरमावे है, पुत्र तो वणो रे है, गोती वाला वणो रे है, ये मिल जाएला, खूब सारा मिल जाएला। जूण जूण संग होई, जूण जूण रे मायने मिल जाएला। मिनखा देह गुरूबो पाछो, मिनखा देह भी मिल जाएला, गुरु भी मिल जाएला। अब गुरु कई बात बतावे? गुरु बात बतावे हद री। हद करने केवे, हद केवे त्रिकुटी ने। त्रिकुटी किणने केवे? माया रो लोक है, देख लो, माया लोक रे मायने नीचे नीचे गंदगी पड़ी है, अने आगे ब्रह्म रो लोक है, अने आगे अगम देश है। जो जणने सतगुरु मिल जावे, जो सांस उसास रे मायने भेद थी भजन करे, ब्रह्म विराट थी आए ने जो सत शब्द कंठा रे मायने प्रगट रेवे। अबे विचार आवे कि वो कंठा रे मायने प्रगट क्यों रेवे? कंठा रे मायने अण वास्ते प्रगट रेवे कि वो कंठ है नी, वो जीव रो स्थान है। जीव है वो जुगती थी बैठो है और असंख्य जुगां थी वो जीवड़ो सूतोड़ो है। तो असंख्य जुगां रो सूतो मारो हंसलो, मारा सतगुरु आए जगाया। सतगुरु कुण है? सतगुरु कुण है? सतगुरु सत का शब्द है। सतगुरु कुण है? सतगुरु सत का शब्द है। जिन सत दियो बताए, जो सत को पकड़े रहे, वो सत में मिलाए। आत्मा भी सत है, वो परमात्मा भी सत है। आत्मा अजर है, अमर है, अविनाशी है। आत्मा रो कदी नाश नहीं रेवे। और जो अपना कर्मों रे अनुसार अपने जो कपड़ा चेंज करो नी, जो जड़ा जड़ा कर्म, जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान, ये है गीता ज्ञान। गीता ज्ञान में देख लो, सतगुरु महाराज फरमावे है कि ए मिल जाएला, लेकिन सतगुरु नी मिले नी, तो वो जीवड़ो जागे कोनी। जरे पहलो स्थान है कंठ स्थान, दूसरो हृदय स्थान, जठे शंकर भगवान और मन और बुद्धि रो स्थान वो है। मति सून स्थान, 16 पांखड़ी रो कवल है, लेकिन अणो रूप रंग वर्णन नी है। नाभि स्थान रे मायने विष्णु भगवान विराजमान है, जो अपना पूरा शरीर री प्रतिपालना कर रिया है। जो खा रिया हो नी, पेट रे मायने जावे और रग रग रे मायने पुगावे। कुण करे? विष्णु और लक्ष्मी अपनी प्रतिपालना करे। और उत्पत्ति जो स्थान है, वो ब्रह्मा जी रो स्थान है, और अन्य जो नीचे है, वो गणपति स्थान है। ए छह पूर्व रा कवल है। सतगुरु मिल जावे, एक एक ताला खोले, एक एक ताला ताक शब्द ही खोले, ररंकार धुन आगे बोले। रकार और मकार है नी, जो गुरु महाराज फरमावे है कि मकार तो माया लोक तक जावे, आगे चले ररंकारा, आगे ररंकार ही धुन चले। जो अब केवो नी कि आधो अक्षर प्रगट रेवे, वो आधो अक्षर आ, वो ही आगे जावे। तो कई समझावे कि वो शंख नाल है, शंख नाल थी कई बार जन्म रे गयो, कई बार मर गयो। अभी सतगुरु महाराज भेद बतावे, भेद थी भजन करो और सांस और उसांस री छपेट लागे, नाभि थी लगाए ने कंठो तक, जदे जाए ने बंक नाल रो रस्तो खुले। तो बंक नाल रो रस्तो खुले, जदे बंक नाल रे मायने 21 ही सुरग है। ए 21 गांठड़ियों है, 21 सुरग पार कर और धर्मराज अठे बैठो है, विराजमान है मेरुदंड माथे। उठो अला पिंगला दो नाड़ी जागृत रेवे। जो एक तो जीवना साइड थी आवे, एक डावा साइड थी आवे, आवे ने एक मिले कठे, ए त्रिवेणी रे मायने मिले। और त्रिवेणी रे मायने मिले और सुखमण कलश अमी भर लाई। आरती रे मायने बोलो हमेशा आपे, तो वा सुखमणा ए तीनों ही अठे भेळी रह जावे। तो यार आगे है जको सुखमणा रे मायने भजन रेवे, तो चिदानंद ब्रह्म, शिव ब्रह्म और जो 10वां द्वार है, अन 10वां द्वार थी परे अने फोड़ और सतगुरु महाराज फरमावे है कि वो जीव आत्मा, हंस आत्मा, प्राण आत्मा आ उण मायने जायने समाय जावे। कई समझावे कि जाय किया सागर में वासा, फेर नहीं आवण री आसा, कहत कबीर विचार, मौत सिर जुगती है, चल हंसा उण देश समंद जा मोती है, चल हंसा उण देश। हे हंस, उण देश रे मायने तू चल, जठे मोती ही मोती है। हंस है नी, हंस किणने केवे? हंस री चोंच रे मायने वा ताकत रिया करे, जो पाणी और दूध ने मिला ने रख दो, पाणी पाणी ने छोड़ देवे और दूध दूध ने ग्रहण कर लेवे। और जो हंस वृत्ति रा जीव है, माया कई है, ब्रह्म कई है, अगम देश कई है, अणी छटनी करने, छांट परा ने, अलग अलग करने आपां ने बताई देवे। तो गुरु महाराज फरमावे है, मिनखा देह गुरु वो पाछो, मिनखा देह भी मिल जाएला, गुरु भी मिल जाएला। और सतगुरु महाराज कोई समझावे, सतगुरु मिले न कोई, अगर सतगुरु नी मिले तो वो ही 84 लाख योनि रो पाछो चक्कर वे जाएला। अण वास्ते आपां ने चेतावनी देवे, भजन करो, सिमरण करो और वा सता घट रे मायने जागृत करो, जागृत। जागृत नी करी तो आगे आपां ने समझावे रिया, चेतावनी दे, चेतावनी करने देवे। जो नासमझ रेवे उणने चेतावनी देवे। छोटो बच्चो रेवे नी, छोटो बच्चो रेवे, वो अग्नि वणने खूब अच्छी लागे, तो माता बार बार चेतावनी देवे कि बेटा बळ जाएला, और अगर नी माने नी तो एक दो चांटा ही मारे। तो गुरु महाराज आपणे ज्ञान रूपी चांटा मार रिया है। कई समझावे, बांदा आयो मोसर मती हारो रे, बांदा आयो मोसर मती, जा संग हंस अगम घर पोंते, वे सतगुरु सिर। हे बांदा, हे नर नारियों, आयो मोसर, ओ मानखो मिलियो है। मनुष्य जन्म अनमोल रे, माटी में मत रोल रे। अब तो मिला है, फिर न मिलेगा कभी नहीं, कभी नहीं, कभी। तू सत्संग में जाया कर, राम नाम गुण गाया कर। सांझ सवेरे बैठ के बंदा उसका ध्यान लगाया, नहीं लगता कुछ मोल रे, माटी में मत रोल रे। अब तो मिला है, फिर न मिलेगा कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं। अरे मनुष्य शरीर एक एक श्वास की गिनती है, कीमत है। अपणा माता है, पिता है, कोई बड़ेरा जावे, अबे केवो कि भाई मैं मारी जो संपत्ति है नी, वा सब दे दूं और एक बार बोलाई दो, कोई बोलावे है कोई? कोई नी बोला सके। तो अण वास्ते आपणे गुरु महाराज चेतावनी देवे कि आपणे रामजी रो भजन करनो, भजन कर और उण परमात्मा पद री प्राप्ति करनी। तो चार दिना की रे जोर जवानी, आ देखण मत भूलो रे बांदा, आ देखण मत। आ देसी रे दगो इण काया में, जुग जुग दुख संग झूलो रे बांदा, आयो मोसर मती। 4 दिन री, 4 दिन री। बालपणो खेलता खेलता गियो परो। जवानी अहंकार रे मायने, मारे जेड़ो कोई संसार रे मायने नी है, मारे जेड़ो कोई फूटरो नी है। अहंकार रे मायने, मारे जेड़ो कोई धनवान नी है। अहंकार रे मायने जवानी गई परी, मध्यम अवस्था जा री है अपणी, और पछे लारे बुढ़ापो। तो 4 दिन की जोर जवानी आ देखन मत भूलो, आ देख परमात्मा ने, रामजी महाराज ने मत भूलो। आ देसी दगो इण काया ने, आ काया ने भी दगो देला, यानी अण शरीर ने भी। हवे देखो, पहला अणनी जरूरत नी थी, हवे जरूरत पड़े नी, अणनी जरूरत पड़े नी। तो तो ए गुरु महाराज समझावे है कि ए नोटिस है। कोई समझावे? काळा सूं धोळा हुआ, सिर डिगमिग धूजे, मैं तने बूझूं रे प्राणिया, सनमुख कद। परमात्मा थी बेमुख रियो। अबे सतगुरु महाराज परमात्मा ने अरज करी, अपन समझावे, अण हरजस रे मायने के मुख लाळा नासा झरे, कानां सुणे नाई रे, आंख्यां सूंझे, ए नोटिस है। आंख्यां सूंझे धुंधलो, तो ही राम न बूझे रे, मैं तने बूझूं रे प्राणिया, सनमुख कद वेला रे, जिण तोकूं पैदा किया, तन मन कद देला रे। अरे तन मन धन थी भक्ति कदे करोला? हैं? जण टेम रा ए सब इंद्रिया के साथ छोड़ देला, पछे राम जी री भक्ति नी रहेला। जवानी रे मायने कमाई करो, कमाई। और बूढ़ा रिया रे बाद रे मायने के हाँ, 70-80 साल रो रह गयो और पछे के उणने के जा अबे धंधा माथे, पछे कई रहेला? आई तो चेतावनी रे, हर काम, हर काम जवानी रे मायने करो। सतगुरु महाराज तो आ बात समझावे है कि भक्ति भी जवानी रे मायने करो। जदे अपन केला के सीधा बैठो और सांस और उसांस रे मायने, पछे सीधो बैठनो ही नी आवेला, कीकण भक्ति करोला? श्वास चलेले नी, कीकण भक्ति करोला? भक्ति तो छोड़ दो, वो बुढ़ापा रे मायने अबार टाइम ही नी है, तो अबे टाइम नी है, मरवा ने भी फुर्सत नी है, तो जण टेम रा वो काळ आवे नी काळ, उण टेम रा उणने मना कर दीजो कि आज मने टाइम नी है। अरे वो ऐसो जबर काळ कसाई, एड़ो जबरदस्त है वो, ऐसो जबर काळ कसाई, तीन लोक छुण खावे। सुरग रे मायने रोला तो वटू भी वो खेंचने लावेला, मृत्यु लोक मायने रोला तो खेंचने ले जावेला, पाताल लोक में रेला तो उठू भी पकड़ने ले जावेला। तो कोई समझावे, आ देसी दगो इण काया में, जुग जुग दुख संग झूलो। तीन लोक लग माया काची। तीन लोक यही है, स्वर्ग लोक, मृत्यु लोक और पाताल लोक, और शक्ति लोक तक। और कोई भक्ति बता दे अपने शक्ति लोक तक री, तो भी वणती जन्म मरण नी मिटे, अण वास्ते वा कच्ची। जब लग ज्ञान तिके सब काचा, मत मानो जग माही। गुरु महाराज फरमावे है कि जगत रे मायने उण ज्ञान ने मत मानो जो अपनो जन्म मरण नी मिटा सके, उण ज्ञान ने छोड़ दो, और जो अपनो जन्म मरण मिटावे उण ज्ञान ने धारण कर लो। मनुष्य शरीर दीदो नी अपन, बुद्धि दीदी परमात्मा, तो अपन ने ज्ञान किसो लेणो है? संसार रे मायने चार तरह रा ज्ञान तो सबरे कने रेवे, और जो वो गुरु महाराज जो बतावे, पांचवो ज्ञान जो केवल्य ज्ञान, जो घट रे मायने प्रगट रेवे, जो सती रे मायने सत प्रगट रेवे, सूरवीर रे मायने सूरापणो प्रगट रेवे, और संतों रे मायने वो सत शब्द आए और घट रे मायने प्रगट रेवे। तो महाराज समझावे है, एक लाइन है और, के सुखराम मान नर मेरी नैया चरगम लीजो, फाड़र पीठ चढ़्यो गढ़ ऊपर, बोरन जूण धरीजे। सतगुरु महाराज समझावे, के सुखराम मान नर मेरी, हे मनुष्य, मारी बात ने मानो, ने अंचर जो घट रे मायने प्रगट रेवे, वण सता ने धारण करो, जदे वो पीठ फाड़ और वो ऊपर चढ़े। यानी अमर लोक में जावा रो जो साधन है, वो शंखनाल रो नी है। जो श्वासा ने खेंच खेंच ने चढ़ावे, वे तो पाछा उतर जावे। वो है साधन, बंकनाल रो साधन है। जो बंकनाल थी चढ़े, फाड़र पीठ चढ़े गढ़ ऊपर, जो बोर न जूण धरीजे, पाछो वो जन्म मरण में नी आवे और वो जीव अमर रह जावे, अमर। वटे अमर ही काया मिले, अमर ही माया मिले और अमर ही वो देश अमर है, वो अमर लोक केवे वणने। तो गुरु महाराज आ बात समझावे, टाइम रह गयो है, 1-2 मिनट ज्यादा लिया, माफ करजो। आज भी शाम रा 7:30 थी 9:30 तक संगत रहेला। काले सुबह 5 बजे थी 6 बजे तक।